चके में भाटाली घटालावा बाबा जी सपानावा भइले ए बबुआ वो दिन याद करो जब दिन के बाबा इस दुनिया के छोड़ के कोई लोग ये जहाँ हो सबका आंख से आंसू गिरत हो। ए बबुआ मास्टर गाय दी तनी गावे दी फिर सुना पकड़ाऊ संजय भैया अरे छाती मुका मार के कहाँ चली गई बाबूजी हमारा के साल के आई हमरा एगो गर्जीवन चाचा जी के तरफ से बड़ी रुपया के पुरस्कार इस सभा के जयकार सारा लोग रोता रोवे अजय भैया। अजय भैया कहाँ बने वहाँ का तो बात नहीं हम जानता नहीं क्या कर रोवे में तो समय है। ए बबुआ रोवे अजय भैया छाती मुका मारी कहाँ चल गइला बाबूजी हमारा के सारी ग्रामीण पुलिस तो भैया जी की तरफ से रुपया का पुरस्कार इस तरह के जयकार बा। संतोष जी के बहन काहे बैठ गई अच्छा रही लोग खड़ा कर दिया लक्ष्मी जी उठ जा तने उठ जा मानव लो नहीं है लोग सो की होता लदारी मतलब चावले गइल हो। ए बबुआ हां रोवेला रजीव भैया बबुआ लोग देखो तनी जे बतिया ही में टाइम निकाल दे। संतोष जी का बहन छी हम पारी कहिलो महाराज कहाँ चली गइल बाबूजी हमारा के सारी और क्या करो बता इतने ना घर के लोग भी रोता जे जहाँ बता रोता
कोई से भुलाई जा अरे बाबूजी के नहिया घर के भीतरी रोनी बैठी के तोहिया अजय ठाकुर आई भैया के तरफ से पुरस्कार बा इस श्रद्धा के जयकार बा भगवान से विनती रही शुभकामना खातिर हे बाबू यह सारा लोग भी रो रहल बा बेटी का बात भी रोता कोई से भुलाई जा बाबूजी के नहिया के भीतरी बैठी रोली हो तोहिया ए बबुआ इतने ना आई एगो बबनी की तरफ से रुपया का पुरस्कार बा अजय ठाकुर आई वहां की तरफ से रुपया का पुरस्कार बा इस श्रद्धा के जयकार बा भगवान से विजय शुभकामना खातिर रौरा भी न पूछो ना अरे ला बताया बात जी बाबूजी कही के बेटी रोले रोले हो दामाद ये सब बेटी लोग जितना भी बा इस शो के गीत हो बेटी है आई इस श्रद्धा के जयकार बा आए में पास्टर भी दान होला ये गाना में दान वाले काम बिगड़ जाई मजा ना